10 ठिन नवा खेलो इंडिया सेंटर्स के स्वीकृति बर भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह प्रधानमंत्री मोदी अउ खेल मंत्री अनुराग ठाकुर ल आभार प्रकट करिन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह भारतीय खेल प्राधिकरण डहार छत्तीसगढ़ म नवा 10 खेलो इंडियन सेंटर्स के मंजूरी देबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ खेल युवा कल्याण मंत्री अनुराग ठाकुर के आभार प्रकट करिन। जब से देश में नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में सरकार बनी है, तब से भारत सरकार हर क्षेत्र में योजना बनाकर काम कर रही है। खेल के क्षेत्र में भी लगातार काम हो रहा है। खेल और खिलाड़ियों की तरक्की के लिए योजना बनाकर व्यापक तौर पर काम हो रहा है। आज छत्तीसगढ़ के खिलाड़ियों के लिए एक खुशखबरी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी ने और खेल एवं युवा कल्याण मंत्री अनुराग ठाकुर जी ने दिया है, जब 10 नए खेलो इंडिया के अंतर्गत केंद्र खोलने की स्वीकृति प्रदान की है। ऐसे फुटगाल के लिए मुंगेली, सूरजपुर, कोरबा और बलरामपुर जिले में केंद्र खोले जाएंगे। तीरंदाजी के लिए दंतेवाड़ा और महासमुंद में केंद्र खोले जाएंगे। हॉकी के लिए बस्तर और जांजगीर चांपा में केंद्र खोले जाएंगे। कबड्डी के लिए बेमेतरा और कुश्ती के लिए धमतरी में केंद्र खोले जाएंगे। इस प्रकार से आज 10 नए केंद्र खोलने की स्वीकृति भारत सरकार ने प्रदान की है। स्थानीय खिलाड़ी मन ला बढ़ावा दे बर ए एक बड़ा अउ ऐतिहासिक कदम हे। ए उपलब्धि बर साव ह छत्तीसगढ़ के सबो खिलाड़ी ला खेल म बधाई अउ शुभकामना दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।